नेपाल भाषा एकेडेमीया पुलांम्ह कुलपति नारायण प्रसाद राजभण्डारी, चित्तरञ्जन नेपाली, लुमन्ति मुज्या जूगु दु। नेपाल भाषा एकेडेमी व न्हूदँ नेपाल संवत् राष्ट्रिय समारोह समितिया ग्वसालय् शनिबाः लुमन्ति मुज्या जूगु खः। नेपाल भाषा एकेडेमीया कुलपति यज्ञरत्न धाख्वाःया सभानायःसुइ न्ह्यागु ज्याझ्वलय् न्हूदँ समारोह समितिया सल्लाहकारलिसे एकेडेमीया दुजः प्राध्यापक प्रेमशान्ति तुलाधर, एकेडेमीया उपकुलपति मल्ल के सुन्दर, एकेडेमीया पुलांम्ह दुजः प्राध्यापक डाक्टर चन्द्रमान वज्राचार्य लगायत मदुम्ह चित्तरञ्जन नेपालीया योगदानयात कयाः नवानादीगु खः। वय्कः छम्ह चाहिँ तसकं व्यवहार भाषा सल्लाहकार भाषां ज्यू, नेपाल भाषा एकेडेमीया छम्ह यक्व चाहिँ योगदान चाहिँ बियादीम्ह, अले खुदँ तक वय्कः नेपाल भाषा एकेडेमी आबद्ध जुयादीगु दु। थ्व न्ह्याम्ह प्राणी चाहिँ हलिमय् चाहिँ वयेगु, व स्वाभाविक हे जुल। व चाहिँ छगू चाहिँ प्राकृतिक निर्मम नियति खः। व नियतिया सिखः झीसं चाहिँ सफू जुइगु छुं नं सम्भावना मरु। तर आः वय्कः चाहिँ थन मदिल, मदी झी न्ह्यःने। वय्कःया चाहिँ गुलि नं चाहिँ रचना दु, वय्कःया गुलि नं चाहिँ योगदान दु, वइत झीसं थौं थ्व हे अले झी दथुइ झीसं अतिकं हना तयातःम्ह नेपाःया छम्ह बौद्धिक व्यक्तित्व, इतिहासकार, साहित्यकार थौं झीत वय्कलं त्वःताछ्वल। अले वय्कः बहुआयामिक व्यक्तित्व, केवल साहित्यकार जक मखु, इतिहासकार जक मखु, संस्कृतिविद् जक मखु, अले परराष्ट्रविद् जक मखु, छगू नेपाल संवत् न्हूदँ समारोह समिति 1330 दँया नायः खः। वय्कः छगू नेपाल संवत्‌या अभियन्ता नं खः। कलकत्ता ब्रिटिश इम्पायरया विरुद्ध छगू स्वराज्य आन्दोलन चाहिँ जुयाच्वंगु। व स्वराज्य आन्दोलनया छम्ह कवि, छम्ह साहित्यकार, बंगालया प्रति छम्ह विद्वान, व भूमिगत रूपय् यक्व ज्या याः। अले व व्यक्तिया गु क्रान्तिकारी चाहिँ पना खः, गु स्वतन्त्रताया पक्षय् वय्कःया लेखत, वय्कःया भाषणत खः। व भारतं पिने नेपाःया अबलय् ल्याय्म्हपिं बौद्धिक ख्यःयापिं मनूतय्त नं व क्रान्तिकारी व्यक्तित्वया व भाषणयापाखें, विचारयापाखें अतिकं प्रभावित याःगु जुयाच्वन। वय्कः अवश्य नं वय्कलं नेपाल भाषाया मांग लुमंकाः व प्रतिक्रिया निगू जक हे कविता सफू जुयाच्वन। थ्व बाहेक वय्कलं नेपाल भाषाय् तसकं मेमेगु ज्या, बांलाः ज्या यानादीगु दु। सुगर सौरभ महाकाव्य थें जाःगु अनमोल कृति नेपाल भाषा। व कृति नेपाल भाषाय् जक सीमित जुयाच्वन। गबलय् तक व नेपाल भाषाय् जक सीमित जुयाच्वन, अबलय् तक चित्तधर हृदयया व्यक्तित्व नेवाःत दुने जक लानाच्वंगु जुल। अय्सा वय्कलं नेपाली अनुवाद यानादिल। नेपाली अनुवाद जूबलय् थ्व राष्ट्रव्यापी रूपं चाहिँ प्रचार जुल। थ्व वय्कःयागु देन। राजभण्डारी चित्तरञ्जन दाइया तर्पण काये। मदन पुरस्कार विजेता इतिहासकार लिसें साहित्यकार नेपाली वंगु असोज 29 गते 94 दँया बैसय् मदुगु खः।